अठे बैठा हां तो कुछ लेके जाणा। जीवन के अंदर सब कुछ मिल जाए, लेकिन जागण रूपी अवसर, संत लिख दियो, अवसर मिनखां दे मिल्यो है, नर नारायण सेरी मिल्यो है। मत कोई गाफल रीजो हरि भजन में भाया, हरि भज लावो लीजो। तो अब आपके बीच श्याम जी महाराज की कथा, बहुत अच्छी कथा है, ध्यान लगा के सुनना। ओ अवसर मिनखां दे मिल्यो है, नर नारायण सेर मिल्यो है। मती कोई गाफल रीजो हरि भजन में बैठ भाया, हरि भज लावो लीजो। तो स्कंद पुराण रे मांयने कुमार खंड आवे, कुमार खंड री आ कथा है। द्वापर रे मांयने केरू और पांडवां सालों साल घूमण री बारी आवती। तो पांडवां रे वास्ते केरू एक लाख को महल बणायो, लाख किसी माता बहनां रे वास्ते चूड़ियां बणाई। केरू देखो पांडवां वास्ते लाखां रो एक महल बणायो। केरू मन में विचार करियो के पांडु इरे मांयने घूमण जाई तो आपां ई महल रे है जको आग लगाई दियां। और आग लगाई रे बाद रे मांयने पांचों ए पांडु र आ माता कुंता र ए हगळा ई महल रे मांयने जळ जाई। बीरे बाद रे मांयने ई धरती रा धिणिया है जको हगळो आपां रे कने रह जाई। कुबुद्धि नर ना सुधरे सौ संतों के संग, मूंज भिजोवो गंग में पण रेवे तंग रो तंग। संत ने संत मिले करे ज्ञान की बात, और मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नी माने तो चोखी लात। चाहे दिन वो चाहे रात, लेकिन मिले हाथों हाथ। तो देखो, केरू महल बणावणे लागा, तो बठे का कारीगर हा, और बा कारीगरां रे कने रेवता एक विदुर जी जका पांडवां रा बड़ा हितैषी हा। विदुर जी ने ध्यान पड़ गयो के केरुआं उल्टी बिचारोड़ी है पांडवां ने खत्म करणे रे वास्ते। तो अठीने देखो विदुर जी कारीगरां ने, आपका मेन मेन कारीगर हा जका ने कियो, देखो भाया ओ महल तो बणायो, अठे वेलो धोखो। म्हारो आ ई केणी ई महल रे मांयने फलाणी जगह रे मांयने सुरंग राख दो, जकी सुरंग को दरवाजो है जको एक हिडंबवन नाम को वन है, बठे खुल जावे, आप एड़ी सुरंग तैयार करो। कारीगर कियो कोई बात नहीं विदुर जी, आपरो आदेश है तो जरूर पालन करां। तो देखो केरुआं पांडवां रे वास्ते एक लाख ग्रह को महल तैयार करियो और अठीने कारीगर देखो बा सुरंग बीच रे मांयने बणाई दी और देखो अठीने पांडव देखो कांई रवाना हुए। अरे केरुआं रे देखो कपट कमायो, केरुआं रे देखो। ये लाखां रो एक महल बणायो रे, लाखां रो एक। ये वगत विदुर जी सलाह रे विचारी, ई सलाह ने सुण लो वारी रे। जय हो। ये देव श्याम जी बड़ा बलकारी खाटू मांयने। ये खाटू रे मांयने भाई मेलो रे भारी, दर्शन करणे आवे नर नारी रे। ओ जी। जय हो। जय हो। बोलो खाटू श्याम जी महाराज की जय। नाम राम जी रो लियो हुंकारा लगावे जकी राम सभा जुगो। जुग जियो। अठीने देखो पांडव रवाना हुया। अठीने विदुर जी पहली जार पांडवां ने कह दियो, देखो थारे मांयने वेलो धोखो। ई मेल रे मांयने लाडू पड़िया, बे जीमजो मती, बां में जेर मिलावड़ो है। और अब थे मांयने अंदर जाते अठीने केरू है जका आग लगावेला। ई वास्ते म्हारो एक ही कहणो, एक मोटी शिला हिरकायोड़ी मांयने है गुफा। थारा मांयने सबूं ज्यादा बलवान है भीमजी। बा हिलाड़ी कोई आगे कर सके तो भीमजी कर सके। अरे भीमजी, विदुर जी हिकाई दियो के देख भिया, थने ओ काम करणो है भीमजी। भीमजी के इतो इशारो बतायां बस वो टेंशन नहीं मतलब। अठीने कृष्ण भगवान, अर्जुन जार कृष्ण भगवान ने कियो, एड़ी केरू है जको म्हारे बारे में विचारी है। भगवान कृष्ण कियो, आप टेंशन नहीं मत लो। केरू तो होची के पांडु झड़ गया है, मांयने कंकाल है जका छे मैं प्रवेश कराई। अब देखो पांडव लाख रे मेल में गया है, अठीने देखो केरू है जको लारूं मेल रे आग लगाई है, अठीने भीमजी है जको शिला ने डोडी हिरकार गुफा रे मांयने प्रवेश और पांडु और कुंता हिंडमन नांव के वन रे मांयने जाता रिया। मेल जलने रे बाद रे मांयने केरू जार देख्यो तो कृष्ण भगवान बे कंकाल देख्या अर मन में विचार करियो, केरू कियो पांडु तो है जका जाता रिया है, अब ई धरती का धणिया है जको आपां कने है। बड़ा राजी होने लाग्या। अब देखो कृष्ण भगवान की कृपा, महात्मा लिख दियो, ई सांवरे री माया रो कोई पायो नहीं पार, भेद नहीं जाण्यो रे दयालु निता रात। ई सांवरे री माया रो कोई भेद जाण कोनी सक्यो है। इंद्र कोप कियो ब्रज माथे जद बरस्यो मूसलधार, नख पर गिरवर धायो रे दयालु दीना नाथ। आ राम जी री लीला अटपटी झटपट लखी ने जाय, जे झटपट लख ले तो हगळी खटपट मिट जाय। आ भक्ति है सूरां री, सूरा नर भक्ति ने साधे, कायर उठ उठ भागे, ओ राम नाम रो धीणो रंग म्हारे अंग नहीं लागे। आ भक्ति सजना मन भावे तो कीजे, जे ओ मांयलो मन ही क्यों नहीं माने तो दोष श्याम जी ने मती दीजे। के रात बाबे रे जागण में गया कि पल्ले पड़्यो कोनी, पल्ले पड़े कठूं है। बेटा घणी जागण रे मांयने भाव है जको घरे है, तो सजना के तो तिल कोरा भला, के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कूलर भूंडी, बा दोनूं दिनूं ही जाय। अठे बैठा हां तो चोखी तरह आपां जीते 1 घंटो चाहे 2 घंटा, एक घड़ी आधी घड़ी रे आधी मूं पुनियाद, तुलसी सतसंग संत की कट जावेला करोड़ अपराध। आ संत तुलसीदास जी महाराज बात लिखी, जका महान संत तुलसीदास जी महाराज हुया, ई भारत के मांयने उत्तर प्रदेश राज्य बांदा जिला राजापुर गांव, विक्रम संवत 1554 श्रावण सुदी सातम के दिन संत तुलसीदास का जन्म हुआ था। पिता आत्माराम जी दुबे, माता हुलसा देवी, पत्नी रत्नावली, ससुरो द्विवेदी। गुरु नरहरिदास जी को शब्द लाग्यो, तुलसी तुलसी क्या करो तुलसी बन का घास। वे भगवान का भजन करिया जद बन गया तुलसी दास। हैं? अब देखो, पांडव है जको हिंडमन नाम रे वन रे मांयने गया है। और देखो कांई बात है। अरे देव बड़ा बलकारी रे श्याम जी, देव बड़ा बलकारी। ये खाटू नगर में आप बिराजा, खाटू नगर में जावे दुनिया सारी, श्याम जी देव बड़ा बलकारी। जय हो। ये पांचू पांडु माता कुंता दूजा आ गई बारी। ये बनी बनी में फिरे भटकता बनी बनी में। आ कांई हरि विचारी श्याम जी देव बड़ा बलकारी। ये खाटू नगर में आप विराजा, खाटू नगर में जावे दुनिया। माता री सामदी देव बड़ा बलकारी। जय हो। बोलो लखदातार की। अब देखो पांचू माता और माता कुंता अर पांचू पांडु है जका वन रे मांयने गया है। फिरता फिरता पांचू पांडु, माता कुंता, दुविधा आगी है भारी। ए बनी बनी रे मांयने फिरे भटकता रे, आ कांई हरी बिचारी। भगवान ने याद करिया, हे सांवरा, एड़ा कांई कर्म करिया जको आज म्हाने बन बन रे मांयने भटकणो पड़े। कृष्ण भगवान कियो देखो, हो भाई रे मत दीजे मावड़ली ने दोष, कर्मा की रेखा न्यारी न्यारी। एक गाय के चार बाछड़ा, चारां री कित न्यारी। हो भाई रे पेलो सूरजी रे वालो सांड, दूजोड़ो शिव रो नांदियो। ओ भाई रे तीजोड़ो गाणी वालो बैल, चौथोड़ो भिक्षा मांगी रयो। मत दीजो मावड़ली ने दोष, आ कर्मा की रेखा न्यारी न्यारी। आ कर्मा की रेखा टायोड़ी नाई टळे, लख घोड़ा लख पालकी, लाखां पर चंवर ढुळे। हरिचंद जेड़ा राजवी एक दिन हरिचंद घर नीर भरे। गुरु वशिष्ठ मुनि, गुरु विश्वामित्र जी लिख लिख लगन धरे, लेकिन सीता रो हरण मरण दशरथ का, बन बन राम फिरे रे। आ कर्मा की रेखा टाल्योड़ी नाई टळे। कृष्ण भगवान कियो देखो पांडवां, होच करो मत, कर्मा में लिख्योड़ो है जको तो टळे कोनी। अब देखो पांडु घूमता घूमता हिंडमन वन में गया और बी वन रे मांयने एक राक्षस रेवतो जके को नाम हो हिंडमन और बीरी एक बेन रेवती जकी को नाम हो हिंडिम्बा। हिंडिम्बिका है जकी अठीने भीमजी पर नजर पड़ी और हिंडिम्बिका मन में विचार करियो रे ओ एक पुरुष, इरे सागे आपरो ब्याह हो जावे तो पोपरा ही 25 है। अने अठीने हिंडमन नाव को राक्षस मन में विचार करियो, आज भोजन ठीक आयो। एक कांई, दो कांई, पांच पांच हाथ ही टोली। आज ठीक मामलो है। अब देखो, अठीने माता कुंता भीमजी ने कियो रे भिया, म्हे तो थाकोड़ा, नींद आवे। ई वन रे मांयने राक्षस रेवे, आ पक्की ठा। कियो माता थाने कांई ठा? के भाई ये जके ई वन रे मांयने आदमी कठे फिरतो ही कोनी, के कोई जानवर ही फिरतो कोनी, के ईरो मतलब अठे कोई राक्षस जरूर है। कियो कोई बात नहीं माता, थे तो आमने चोखी तरे आराम करो और ई रुखाली है जकी थारी मैं करूं। अब भीमजी देखो चोखी तरे रुखाली करिया है। अठीने देखो वो हिंडमन नाम को राक्षस है जको आवे। और हिंडिम्बिका मन में विचार करियो कठे आपणो भाई ई आदमी ने खत्म नहीं कर दे। ई आदमी ने खत्म कर दियो तो आपणे लायक दूजो वर मिले कोई नहीं। अब देखो हिंडमन नाम को राक्षस है जको जोर हूं है जको हुंकारे भर परो कहने लागो, देख भाई हामी जाग, मैं तने खत्म करूं। भीमजी कियो भाई खत्म करी क्यों? के तू म्हारे एरिया रे मांयने आई गयो। कियो एरिया में आई गयो जणा कांई? कियो म्हारे साथे युद्ध कर ले, यदि जीत गो तो छोड़ देऊं, नहीं तो मैं तने खत्म करूं। भीमजी सजना बलशाली हा, हैं? भीमजी ने आप में थोड़ो घमंड ज्यादा ही हो, हैं? भगवान कृष्ण ने हेलो मारियो, रुक्मणी कियो महाराज, ओ कुण है? भीमजी कांई हेलो मारियो? अरे कानूड़ा सूतो वे तो बायर आवे, थाने बुलावे पांडु भीम जी। रुक्मणी कियो महाराज, ओ कुण है बारे? आपने तो जिकारो लगावे, थाने कानूड़ो कहे। कृष्ण भगवान कियो आपने गिरे मोल नहीं लेणी, ओ तो भियो है, हैं? आड़ू नंबर 1 वन है, हैं? तो भीमजी है जको मन में विचार करियो कियो आओ। अब देखो दोनों राक्षस, अब अठीने हिंडिम्बिका ऊभी है, अठीने हिंडमन नाम को राक्षस भीमजी ने ललकारिया है, और भीमजी के बीच में, राक्षस के बीच में देखो कांई युद्ध हुए रे, कांई बातां। अरे दोई सुरा भाई वन में लड़िया, युद्ध मचो अति भारी। ये भीम जी ने तो आयो थकेलो, भीम जी ने तो रागस पड़ियो भारी, श्याम जी देव बड़ा बलकारी। ये खाटू नगर में आप विराजा खाटू मईने, गावे दुनिया सारी, श्याम जी देव बड़ा बलकारी। जय हो। जय हो। बोलो लखदातार की। लागी लागी सब कहे, लागी न लार लिगार। लगन लागी हरि नाम री, ज्यारे होगी कलेजे पार। एक शब्द सजना मीराबाई के लाग्यो, संसार में नाव अमर कर ली है। शब्द की लागी वे सोई जाणे, गाफल क्या जाणे भाई। मीरा नाचती भक्ति रे मईने, कोई पूछ लियो बाई जी नशो है कि नी नाचो, पूरे दिन ही नाचो। मीरा कियो म्हारे नशो जरूर है, कियो केरो है? मीरा लिख दियो भाई, मैं अमली हरि के नाम री, मोये बायड़ घणी आवे, और नशे रो काई कीजिए, चढ़े पाछो उतर जावे। म्हारे अटल नशो वो है राम जी रे नाम रो, ओ जस बाई मीरा गावे, अरे ओ नशो करे जको सीधो अमरापुरी जावे। बा भगत मीरा कोई थाईलैंड अमेरिका में कोनी हुई, आपरे ई भारत जेड़े देश रे मईने हुई, राजस्थान के मईने नागौर जिलो में 82 किलोमीटर मेड़तो गांव। पिता रतन सिंह, दादो दूदाजी, परदादो जोधाजी, जका जोधपुर शहर बसायो, वारा बेटा बीको जी बीकानेर जिला बसाया। रविदास जी को मीरा के एक शब्द लाग्यो, बा मीरा मीर की बीरी होड़ करे, बा तो विष का प्याला पीगी, बा मीरा राम नाम की डोर पकड़ मीरा पार उतर गई। ऐसी मीरा थी। अब देखो, दो ही सुरा देखो वन में लड़िया, युद्ध मच्यो अति भारी। अरे भीमजी ने आयो थकेलो, अब रागस पड़ गयो है भारी। भीमजी ने पसीने रा घाणो घाण, भीमजी मन में विचार करियो, भाई हेर ने हेरा हवा हेर मिल गयो है। अठीने हिडिंबा राक्षसनी मन में विचार करियो, रे भाई साहब, इने खत्म कर दियो तो आपां रे कोई दूजो वर मिले को। हिडिंबा है जकी हेलो करियो, रे सूरवीर, अठे, अठे, अठे ठोक। इतो इशारो करिया बस भीमजी हेंडा। हाँ? दो भीमजी खचका खचका ठोकी, सजना दड़ी दोट कर दी। खत्म कर भीमजी रवाना हुया। हिडिंबा कहियो, देख सूरवीर, जावे ही दे भाई, इयां कुण जावण दे? भाई ने खत्म कर थने ही जावण दे। भीमजी कियो, बोल, थारे काई जोईजे? कियो जोईजे आपां रे की नहीं, आपां थाऊं शादी करां। भीमजी कियो, नहीं, आ शादी हुवे कोनी। कियो हुवे कीकर कोनी? हावळो मानो तो चोखो, कंवळी करणी आवे। भाई ने खत्म करायो थारे वास्ते, और आज तू मने मना करियो है। भीमजी कियो, सबूं पहली मैं म्हारी माता ने पूछूं, यदि माता आदेश दे दियो तो हमझ ले, ओ ब्याव पक्को हो जाए। कियो कठे थारी माता? हालो। अब देखो भीमजी हिडिंबा ने ले, अरे माता कुंता रे कने जावे, अठीने कुंता माता, अरे पांडु चारूं है जका बड़ा टेंशन में रे, भींयो कने गयो, भींयो कने गयो। अठीने भीमजी खाता खाता आव्या, अर्जुन आगे आ रे, कियो रे भिया एकलो ही दिखियो? कियो एकलो कोनी, अब दोकला होण आळा ही है, बातां चाले है। कियो काई हुयो? आर माता ने दंडोत करियो, हे माता, ई वन रे मईने राक्षसो हिंडमन और इरी बहन है जकी हिडिंबा है। म्हां दोनां रे बीच रे मांयने युद्ध हुयो, जद मने थकेलो आयो। बी टेम रे मांयने आपरे भाई के मारण को भेद आ बेन बतायो, जद मैं बीने खत्म करियो। अरे खत्म कर रवाना हुयो। बी टेम रे मांयने कहण लागी के मैं थारे साथे ब्याव करूं। हे माता, आपरी आज्ञा बिना ओ ब्याव कीकर हुवे? हे माता, आप आज्ञा दो तो मैं आ शादी करूं, नहीं तो आ शादी आज करूं न कोई। माता कह्यो है भिया, आपां हमेशा ही परोपकारी है। परोपकारी किने किया करे? दूसरे वास्ते हमेशा भलो करणो बीने परोपकारी किया करे, हैं? कोई बात नहीं भिया, आप है तो कोई हिडिंबिका ऊं शादी कर दो। अब देखो भीमजी रो देखो कांई बी हिडिंबिका राक्षसनी साथे शादी हुए, देखो कांई बात है। अरे भीमजी बेगो ब्याव रचायो, हिडिंबिका नारी। जय हो, जय हो। ये भीमजी बेगो ब्याव रचायो, हिडिंबिका नारी। ये घड़ी एक में जारे जन्म्यो गढ़ू को, घड़ी एक में जारे। ये खुशियां छाई बारी श्याम जी देव बड़ा बलकारी। ये खाटू मईने आप विराजा खाटू मईने। ये जावे दुनिया सारी श्याम जी देव बड़ा बलकारी। जाओ। बोलो लखदातार की, बोलो शीश के दानी की। जे नाम राम जी रो लियो, हुंकारा लगावे जकी राम सभा जुगो जुग जियो। भगवान आपां ने आज श्याम जी रे जागण में मौको दियो। अठी बैठ चेतो नहीं करियो तो भाई आयो ज्यूं ही पाछो गियो। वो भगवान के घर रीतो ही रियो। हैं? इने बोलिया करे सजना राम की सभा। हैं? आ भगवान की सभा यानी कि भगवान का भजन हो रिया है। आप इतना नहीं सुण रिया हो, कम कम 1300 लोग लाइव सुण रिया अभी। ई फोन रे मईने 1300 लोग अभी हुता हुता लाइव देख रिया है। कितो भगतां ने कोड है। आ जिंदगी है, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिलसी काम से, कुछ समय ऐसा निकालो तो भाई प्रेम कर लो राम से। आ राम दड़ी तोड़े पड़ी सब नर खेलो आय, इण मईने ऊंच नीच को कारण नहीं, इने जीते जको ई ले जाय। हैं? तो अठीने देखो भगवान की कृपा, भीमजी बेगो ब्याव रचायो, हुई हिडिंबिका नारी। अरे घड़ी एक में जन जन्म्यो गढ़ू को, अब खुशियां छाई है भीमजी के बड़ी भारी। भीमजी को चोखी तरे ब्याव कर, माता कुंता चारूं पांडु तो देखो आगे वन रे मईने निकल जावे। और अठीने देखो भीमजी रे एक पुत्र हुवे जके को नाम घटोत्कच। और भीमजी हिंडन वन रे मईने रेवता चोखी तरे, पहली राक्षस हो, जणा बी वन रे मईने कोई आवतो कोनी, बी राक्षस ने खत्म करया रे बाद में बी वन में शांति होगी, तो बी वन मईने लोग भी देखो फिरण लाग गया कि अब राजा ठीक है। हैं? अब देखो अठीने पांडव है जको घूमता घूमता पाछा है जको हस्तिनापुर जावे। केरू मोळा पड़ गया के आपां करियो जको काम तो हुयो कोनी। कोई बात नी, पोटा ठगार देखो, केरू है जको पांडवां ने पाछा महल में ले गया है। अठीने देखो भीमजी के लड़को जन्मे जके को नाम भीमजी घटोत्कच राखे। और अठीने एक दिन देखो चोखी तरह हस्तिनापुर रे मांयने हथाई जुड़ी है, कृष्ण भगवान बैठा है, पांचू पांडु बैठा है, माता कुंता बैठी है। और अठीने देखो भीमजी मन में विचार करियो रे, ओ छोरो जन्म गयो, ओ तो दिन रात चौगणो बधे, इरो अब ठिकाणो टेम माथे करणो पड़ी। और ओ ठिकाणो कोई कर सके तो भगवान नी कर सके, आपां हालो भगवान कृष्ण कने। अब देखो आपरे बेटे ने भीमजी कहण लागा, देख बेटा, तू मोटो हुयो है, अब तू चाल हस्तिनापुर रे मांयने। हस्तिनापुर रे मांयने आपां हालां तो तने देख बताऊं कुण थारा काका है रे, कुण थारे बाबा है, कुण थारे दादी है। घटोत्कच ने ले भीमजी देखो हस्तिनापुर में जावे तो आगे देखो कांई हथाई जुड़्योड़ी है। अरे हस्तिनापुर में जुड़ी हथाई, अरे चर्चा चाली भारी रे। जय हो। ये पांचू रे पांडु माता कुंता पांचू रे पांडु। हे संग मांई कृष्ण मुरारी ओ देव जी। हे देव बड़ा बलकारी। ये खाटू रे नगर में आप बिराजा खाटू रे मांयने। ये जावे दुनिया सारी वो श्याम जी। ये देव बड़ा बलकारी। जय हो। जय हो। बोलो शीश के दानी की। राम दड़ी चौड़े पड़ी, सब नर खेलो आए। इन सज्जनां बोल्या करे, राम की सभा, भगवान का भजन हो रिया है। आ ई सभा गांव रे मांयने बैठ जाओ, इरो नाम पड़ जाए ग्राम की सभा, कोई गांव री चर्चा चालो। राज परिवार में बैठ जाओ के आ तो राज की सभा। एमएलए बण जयपुर में जार बैठ जाओ, ई सभा रो नाम पड़ जाए विधानसभा। इता लोग एमपी बण दिल्ली रे मांयने जार बैठ जाओ, ई सभा रो नाम पड़ जाए लोकसभा। लेकिन अठे भगवान का भजन हो रिया, इने बोल्या करे राम सभा। आ राम सभा सबसे बड़ी, इनसे बड़ा नी कोई। ई राम सभा में बैठ भगवान का भजन करे, बीरे घर कमी ना रेवे कोई। कबीरा सब जग निर्धना धनवंता नी कोई, धनवंता भी नी जाणिए जकां रे घरे राम नाम धन होय। हैं? ई वास्ते भगवान की कृपा बोलो तो अच्छा शब्द, बाणी ऐसी बोलिए मन का आपा खोई, औरन को शीतल करे पहले आपो शीतल होई। ई वास्ते हर चीज रे मांयने राम जी रो शब्द है, क्योंकि सज्जनां पुचकारी करां, आज जाओ चाहे खेड़ापा जाओ चाहे दरियाव जी के धाम जाओ रहने, पर हर चीज में सब्जी लेवो तो सब्जी राम, पूड़ी राम, दाल राम, कतली राम, बूंदी राम, हर चीज में देखो राम जी को शब्द मिले। एक पुचकारी आपां ही करां, बीजां रे करो, पूड़ी दे दां, सब्जी दे दां। अरे तई तो और ठीक है, एक जगह जागरण देवणे गया, एक भाई जी आया, कांई हरसुख जी पूड़ियां मेल दूं थारे। मैं कियो जीवता री मेलो कांई बापूड़ा। हैं? ऐसी भाषा सुधारो, हैं? बाणी ऐसी बोली है, मनखा आपां कोई औरन को शीतल करे, पहले आपो शीतल हो। अब देखो भीमजी घटोत्कच ने लेर हस्तिनापुर रे मांयने जावे और अठीने देखो हस्तिनापुर रे मांयने चोखी तरह देखो हताई, राम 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 राम। हस्तिनापुर में जुड़ी हताई, चर्चा चाली है भारी। अर माता कुंता कृष्ण मुरारी, अर बैठा है भगवान कृष्ण। अठीने देखो, भीमजी घटोत्कच ने लेर आया, भगवान कृष्ण देखता ही रह गया रे के ओ भियो तो है, पण ओ भिये रे हाथे इतो मोटो छोरो कुण है? भीमजी आर कृष्ण भगवान रे पगां रे मांयने पड़िया, महाराज। अरे भिया, ओ टाबर कीरो है? ओ तो भगवान रो है। अरे भिया, इतना मोटा ब्याह हुई गया, टाबर हुई गया, तू हाल मीठो मुंडो ही कोनी करायो। भीमजी कियो, महाराज, थारी लीला रो तो कोई पार पायो कोनी। अब मीठा मुंडा करावां कणा, ऊब घड़ी रे मांयने ब्याह हुया, ऊब घड़ी रे मांयने टाबर जलम गया, ऊब घड़ी रे मांयने इतना मोटा हुई गया। हमें ब्याह कीकर आयो? हे भगवान, छोरो खासा मोटो हो गयो, ठिकाणो देख। कृष्ण भगवान कियो रे भिया, ब्याह करियो पूछ्या कोनी, हैं? टाबर हुया पूछ्यो कोनी, और कोई बधाई लीवी कोनी। अरे अब ठिकाणा वाली बेड़िया मैं तने याद आयो हूँ। भीमजी कियो प्रभु, ओ ठिकाणो थाने ही देखणो पड़ी, ईरे लाई कोई ठिकाणो देखो। ई टेम कृष्ण भगवान कियो, देख भिया, प्रयाग ज्योतिषपुर एक आसाम रे मांयने दुर्ग है, ईरे लायक ठिकाणो म्हारी नजर में एक ही ठिकाणो है इस संसार के में। बी दुर्ग रे मांयने एक राक्षस रेवतो, बड़ो अत्याचारी हो, लोगां ने खत्म कर देवतो। बी टेम रे मांयने मैं बी राक्षस ने खत्म करण लागो, तो बीरी एक लड़की ही जकी रो नाम हो कामनी। बीने खत्म कर मेल ऊं बारे आयो, जद बा म्हारे आडी फिरी, बा म्हारे साथ युद्ध करण लागी। बी टेम मैं म्हारो सुदर्शन चक्र चलावणे लागो। बी टेम माता दुर्गा प्रगट होगी और कहने लागी, हे भगवान, ईने आप खत्म मत करो, आ आपरे कुल री एक दिन पत्नी बणे। वो ठिकाणो भिया म्हारी नजर रे मांयने है। पण बी ठिकाणे रे मांयने एक नियम है, बी कामनी ने शस्त्र में अस्त्र में हराणी पड़ी। अर बाद रे मांयने बीने युद्ध में भी हार जावे बा, तो बा एक बीने एड़ो सवाल पूछो जको बा जवाब नहीं दे सके, जद वो ठिकाणो हुवे। भीमजी कियो, भगवान, वो घटोत्कच है, गड़ू को लड़न के मांयने तो कोई डाव देखो तो हेंठो घणो ही है। पण सवाल रे मांयने वो हळाहळी है काट है। बी टेम रे मांयने घटोत्कच तो कियो, हे भगवान, युद्ध तो काई मैं कर लेऊं, युद्ध में जीती जाऊं पक्की ठा है, लेकिन सवाल वालो मामलो म्हारे अड़ी जाए, सवाल वाला की कोन है। भगवान कियो रे देख घटोत्कच, जा युद्ध जीत जाए ना, और सवाल पूछण की बेला आवे बी टेम मने याद कर लीजे, थारो बेड़ो पार हो जाए। अब देखो अठीने घटोत्कच प्रयाग ज्योतिषपुर जावे। अरे काई बातां बणे, काई मोत्यों महंगी राम सभा सुणे। ओ राम रस मीठो मीठो रे, इने कोई पिए संत सुजाणे। के कोई जागे रोगी भोगी, के कोई जागे चोर, के कोई जागे भगत राम रा, अरे लगी है राम सूं डोर। राम रस मीठो मीठो रे, इने कोई पिए संत सुजाण। ओ हरि रो रस मीठो, इने कोई पिए संत सुजाण। सुजाण को मतलब जाणकार। अब देखो प्रयाग ज्योतिषपुर काई घटोत्कच जावे रे, देखो काई बातां। अरे प्रयाग ज्योतिषपुर जावे गड़ू को मन में हरि रे विचारी रे। ये कामनी रे साथ ब्याव रचावां, खुशियां आवे भारी रे। देव बड़ा बलकारी श्याम जी, देव बड़ा बलकारी रे। महीने आप बिराजा खाटू महीने। ये गावे दुनिया सारी वो श्याम जी, ये देव बड़ा बलकारी। बोलो खाटू नरेश की। प्रयाग ज्योतिषपुर जावे घड़ू को, देखो मन में हरि विचारी। अरे कामनी रे साथे बठे जा और ब्याव रचावां जद परिवार में खुशियां आवे है भारी। अब देखो घटोत्कच जावे, कामनी राक्षसनी है जकी देखो विराट की बेटी है जकी चौकीतरे मेल रे मईने बैठी है। अठीने देखो बारे एक दो नौकर भी राख्योड़ा। घटोत्कच जार देखो मेल रे मईने हेलो पाड़े। बी टेम रे मईने बठे मेल रे बारे बारे रेवता जका राक्षस कियो रे भाई देख, क्यों भाटो फेंक रे, क्यों मातो माने। आयो कहती है, पहले आ बता, कियो कामनी साथे ब्याव कर। कियो टेम हो जातो रे, नहीं ब्याव करता 1 घंटो ही लागे। हैं? देख ले, कंकाल किता पड़िया है चारों में। हैं? ए ब्याव करना आया जकां रे कंकाल है, कोई दूसरो आयो को है। अरे अब टेम हो मारे कहणो जातो रे, नहीं एड़ो ब्याव थारे होवेला। हैं? टेम हो समझ जा। घटोत्कच कहने लागो, नहीं, थारो काम है संदेश देणो। थे जार संदेश दो के एक एड़ो सूरवीर आयो है योद्धा जको थारे साथे ब्याव करणी चावे। बारे ऊबा जका कियो, देख भाई, एक बार और कह दूं तो भाई कहणो मान ले, टेम जातो रहे। बी टेम रे मईने घटोत्कच कियो, मैं तो कोई आज जावां कोई काल, को संदेशो है जको जारे कह दो कामिनी जी। कामिनी जी देखो जारे कियो है रे, कामिनी जी रीस खारे बारे आया है। अब देखो अस्त्र हूँ शस्त्र हूँ युद्ध चाल्यो। युद्ध रे मईने घटोत्कच दाव दियो कोनी, कामिनी ने हराई दी है। युद्ध रे मईने कामिनी ने हराई, कामिनी कियो भाई देख युद्ध के मईने हराई पार पड़े कोनी। अब मने तू एक एड़ो प्रश्न पूछ जकेरो मैं भी उत्तर नहीं दे सकूं। घटोत्कच मन में विचार करियो, मैं काई करां, आपां ने प्रश्न आवे कोयनी। अब देखो घटोत्कच टेंशन के मईने हुयो रे, घटोत्कच ने याद आया के अबे तो भगवान ने याद करो। अब देखो काई भगवान कृष्ण ने घटोत्कच याद करे रे, काई बातां बणे रे, काई आपां री मोतियों महंगी राम सभा सुणे। तो घटोत्कच देखो काई भगवान ने याद करियो है, सांवरा, ई ब्याव करण वास्ते आयो तो हूँ ई ज्योतिषपुर दुर्ग रे माई, शस्त्र अस्त्र रे मईने हराई दी। अब ओ सवाल वालो मामलो है सांवरा, तू तो कैया रा बेड़ा पार कर दिया। घटोत्कच काई कहने लागो, ओ सांवरा आयो ही आयो, अरे सिरिया देरी बेली, बल तोड़ी रे अगन मोमतिया तारिया। भाई मारा लीजो रे लीजो खाटू वाले रो नावी भाई खाटू। ओती उमर घोड़ो जीवेणो। ओ सांवरा आयो ही आयो शिवरी भीलणी री बेली भाई। झूठा फल सांवरा खाविया। भाई मारा लीजो रे लीजो खाटू वाले रो नावी। भाई श्याम धणी रो नाम, ओछी रे उमरे थोड़ो जीवीणो। जय हो। जय हो। बोलो खाटू नरेश की, लखदातार की। अब देखो, भगवान ने याद करे, हे सांवरा, आयो आयो सिरियादे री बेल। सतयुग रे मईने सिरियादे की बेल आया। बळतोड़ी अगन मूं बच्चिया तारिया सांवरा। आज ओ मारे सवाल को काम पड़ गयो तो सांवरा कीकर ई करां, आज आ मारे बुद्धि प्रवेश कराओ। सिरियादे माता प्रजापता रे मईने हुई शादी भारत के मईने, अबे तो पाकिस्तान रे मईने मुल्तान, पहले भारत पाकिस्तान एक ही हो, ओ 47 बाद रे मईने बंटवारो हो गयो, जणा पाकिस्तान देश अलग पड़ गयो। मुल्तान रे मईने सिरियादे माता को ठिकाणो करियोड़ो, बठे को राजा हिरणाकुश हुया। दिन मरे ने रात मरे ने बारे मरे ने कोई मायने मरे, कई मौतां पर कब्जो कर लियो। भगवान ने कियो रे हिरणाकुश, दिन का मरे ने कोई रात का, कोई बात कोनी, ले ओ दिन है ने कोई रात, आधो दिन तो मायने, आधो दिन बारे। तू के बारे मरूं ने कोई मायने, भगवान कियो ओ ले ओ थळी बीच में। और बोल, के ऊपर मरूं ने कोई नीचे, भगवान कियो देख ले ऊपर है ने कोई नीचे, भगवान जांघां पर अधर कर लियो। और बोल, हिरणाकुश कियो महाराज, 12 महीना में कोन मरूं, चेत बैसाख जेठ आषाढ़ श्रावण भादो आसोज काती मिगसर माह पोह फागण हमें। कि ओ लो इदक मासो कणी जेठ दो कणी भादवा दो, भगवान इदक मासो डाल दियो। हमें के आसोज दो आज, कुओ इदक मासो आवे। नर चिंती धरी रेवे, हरि चिंती तत्काल। बलि जाता तो सरग में, लेकिन भगवान ने भेज दिया पाताल। और बोल, कियो 15 पखवाड़ा में कोन मरूं, एकम बीज न्यू तो चाहे नवम चाहे दसम, पूनम अमोस तो मारो कदे। भगवान कियो ओ ले आ एकम बीज भेळे कर दी, आ न्यू तोटे कर दी, जदूं आपां रे एकम बीज भेळे आवे। भगवान ने हिरणाकुश को खत्म करने के लिए तिथियां चेंज कर दी है। और बोल, कियो शस्त्र मरूं ने कोई पापी, भगवान कियो ए न्यू करिया कर रहा। भगवान हिरणाकुश ने खत्म करण लागा। पिताजी हाथ जोड़िया, मारा पिताजी अधोगति में जाता रहे, कियो भगत कठे ही कोन जावे, मारे हाथों खत्म हुए तो कोई दो अमरापुरी और मोक्ष ही पावे। थारी मारे हाथों 21 पीढ़ी तारूं ना, तू मारो एड़ो भगत हुयो है। ब्रह्मा जी का मानस पुत्र हुया मरीचि, मरीचि का कश्यप ऋषि, कश्यप ऋषि का हिरणाकुश, हिरणाकुश के प्रहलाद, प्रहलाद के लड़को विरोचन, विरोचन के लड़को हुयो राजा बलि। जको राजा बलि भारत के मईने, राजस्थान के मईने, जोधपुर के कने एक बिलड़ा शहर है, बिलड़ा शहर की स्थापना राजा बलि ने करी, जका प्रहलाद जी रा पोता हा। 99 यज्ञ कर लिया इंद्रासन वास्ते, 100वों यज्ञ पूरो करया। भगवान बठे वामन अवतार धारियो, छोटाक वामन अवतार धार गया। बलि रे द्वारे जार 3 पाउंडा जमी मांगी, 2.5 पाउंडा रे मईने पूरी सृष्टि नाप दी, आधो पाउंडो बाकी रह गयो रे बलि, देख राखी। यो भगवान वचन कर लियो, अब राखां कहता ही। 2.5 पाउंडा में तो पूरो संसार ही नाप लियो, अब आधो पाउंडो कठे राखां, बता तो खरी जग्या। बलि हाथ जोड़िया भगवान। नर चिंती धरी रेवे, हरि चिंती तत्काल। जातो तो सरग में, प्रभु भेज देवो पताल। भगवान बलि रे माथे पर पग रह गयो, पताल नीचे जाता रिया। भगवान पाछा आवण लागा, धर्म के प्रति भगवान को पग सिप गयो। बलि जई जई कोनी, बलि कियो अठे को राजा मैं हूँ, मारी नौकरी करो। लक्ष्मी जी 6 महीना तक उडीकते रिया, हमें आवे, हमें आवे, फिरता फिरता नारद जी आयगा, कियो भगवान आया ही कोनी, 6 महीना हुया, कठे पतो बताओ नी। कियो बलि रे द्वारे बैठा। कियो अब काई करां? कियो बलि रे जार राखी बांधो जद है जको बलि फ्री कर सके, नहीं तो आज फ्री करे ने कोई काल। जद लक्ष्मी जी चौड़ा आंसू आंख्या में पड़े, जार बलि रे द्वारे रोवणे लागा। बलि पूछ्यो, बेन रोवे क्यों है? लक्ष्मी जी कियो, बेनड़ली रे भाई, सासू रे जमाई, म्हारे घरे कोनी जामण जायो बीरे, कुण ओढ़ावे म्हाने चीरे, नैणा मूं ढळके नीरे, सुण ले बलि राजा बीर। बलि कियो, बहन राखी बांधो। राखी बांधी जणा राखी पूनम को तिहार चालू हुयो। और राखी बांधते ही बलि कियो, बहन मांग कांई मांगी? कियो जीजोसा ने फ्री कर दो। इतो शब्द कियो, बलि कियो, हगळे छळण में लागूड़ा हो गए। एक तो बामन अवतार धार पताळ में भेज दिया, 2.5 पाउंडा, 3 पाउंडा जमी मांगी। ए थे भाई बणार फ्री कर लिया। ऐसे भगवान की लीला है। अब देखो, अठीने भगवान कृष्ण ने याद करिया और कृष्ण भगवान घटोत्कच ने एड़ी बुद्धि प्रवेश करी और घटोत्कच प्रश्न पूछण लागो कामनी ने, देख, प्रश्न ध्यान सुणिजे। एक बाप हुवे, सो कितरे एक बेटी हुवे, लेकिन कम उम्र के मांयने बेटी की माँ है जको खत्म हो जावे, तो पिता पाळ पोस बीने मोटी करे। लड़की छोटी उम्र के मांयने माता खत्म हो जावे तो पिता पाळ पोस बीने मोटी करे। जद मोटी वे लड़की 22-23 साल की, जद पिता री बुद्धि खराब हो जावे तो पिता होचे के लड़की रे हागे मैं ब्याव करूं। और वो पिता भी आपरी लड़की रे साथे ब्याव कर लेवे। अब लड़की रे एक लड़को जन्मे, जणा वो पहली बतावो बीरे कांई हुई लागी, बीरे नानो लागे कि बीरे पिता लागे, लागी कांई? कामनी होचती रेगी, कियो पिता ही लागे है। यां होचे जणा नानो जी लागे है। सही जवाब, इरो सही जवाब अब कांई बतावां, हैं? बी टेम रे मांयने कामनी सवाल रे मांयने भी हार जावे। और अब देखो कामिनी भी घटोत्कच के साथे देखो ब्याव रचावे रे कांई पता हस्तिनापुर रे मांयने आवे है। अरे कामिनी ने ले घाड़ूको हस्तिनापुर में आवे रे। हे पांचू रे पांडु माता कुंता, खुशियां छाई भारी रे। ये देव बड़ा बलकारी श्याम जी, देव बड़ा बलकारी रे। हे खाटू नगर में आप बिराजा, जावे दुनिया सारी रे। बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयों, बहुत बहुत धन्यवाद। बोलो खाटू नरेश की। अब देखो घटोत्कच कामिनी रे साथ में ब्याव रचार हस्तिनापुर रे मांयने आवे, तो देखो अठीने बड़ी खुशी हुवे। और देखो अठीने भीमजी कियो, देख बेटा, हिंडन नाम को वो वन है, बठे को राजा पहली तो मैं हो बीरे बाद रे मांयने घटोत्कच, अब बेटा तू है। तू जा ई बींदणी ने ले और हिंडन नाम वन में जाओ और चोखी तरह बी वन री रखवाली करो और मैं है जको अठूं माता री सेवा करूं। अठीने देखो घटोत्कच ले कामनी ने चोखी तरह ब्याव करे, हिंडन नाम रे वन रे मांयने जावे और हिंडन वन रे मांयने जाणे के बाद रे मांयने घटोत्कच के एक लड़को जलमे, सुंदर बड़ा घुंघराला बाल वे और देखो चोखी तरह बड़ो फूटरो एक लड़को जलमे जका एक खाटू नरेश लखदातार। बोलो श्याम जी महाराज की। अब देखो लखदातार को जन्म हुवे है, बड़ी खुशी हुवे है। घुंघराला बाल हुवे, और देखो बर्बरीक नांव राखे बर्बरीक। अब देखो बर्बरीक थोड़ाक बड़ा हुवे, घुंघराळा बड़ा फूटरा बाळ हुवे, और अठीने देखो घटोत्कच मन में विचार करियो, आ कृपा है जकी सगळी कृष्ण भगवान की है। आपां है जको इरो नाम बर्बरीक पड़वाई दियो। अब चालां आपां कृष्ण भगवान कनूं जार आशीर्वाद लेवां और कृष्ण भगवान आपां ने गेलो बताए जको आपां वो गेलो पकड़ लें। घटोत्कच देखो बर्बरीक ने लेर पाछा द्वारकापुरी जावे कृष्ण भगवान कने, और कृष्ण भगवान देखे कांई बातां बणे। अरे बर्बरीक ने ले घड़ूको द्वारका में जावे। ये द्वारका में बैठो सांवरो द्वारका में, चरणां शीश निवावे श्याम जी देव बड़ा बलकारी। जाओ। बोलो कृष्णचंद्र भगवान की, बोलो लखदातार की। घटोत्कच बर्बरीक ने लेर देखो भगवान द्वारका जावे है। द्वारका में बैठो सांवरो बठे जार चरणां रे मांयने शीश निवावे और भगवान देखो कृष्ण भगवान घटोत्कच के हामी देख बर्बरीक ने हाथ में देख्यो, भगवान ने बड़ी खुशी हुई है। भगवान पूछ्यो, रे बर्बरीक, ए घटोत्कच, ओ लड़को? हाँ भगवान, आपरी कृपा है। हे भगवान, अब इरो कोई नाम भी जी आप ही रखाओ। कृष्ण भगवान हाथ में लियो और मन में विचार करियो, भाई, ओ तो म्हारे हृदय ऊं प्यारो है, इरो नाम मैं राखूं सहदेव। घटोत्कच कियो, महाराज, एक नाम तो मैं ही राख दियो, घुंघराळा बाळ है, मैं राख्यो हूँ बर्बरीक। कियो, कोई बात नहीं, नाम बढ़िया ही है। अबे प्रभु आपरो कोई आदेश हुवे तो मने बताओ, बी रस्ते है जको मैं चालूं। हे घटोत्कच, तू जा हिंडन वन रे मांयने रखवाली कर चौकी रे, और ई लड़के की मैं ड्यूटी अब बड़ो होयां बाद में लगाऊं। माही सागर एक तीर्थ है गुजरात रे मांयने बड़ौदा रे कने, जठे नव दुर्गा की स्थापना करियोड़ी है। मगध देश को विजय नाम को ब्राह्मण बठे आवेलो, बठे कई राक्षस रेवे, वो यज्ञ सफल नहीं होण दे, लेकिन ओ लड़को बी ब्राह्मण को यज्ञ सफल करावेलो और भगवान की कृपा में बस देख संसार के मांयने एक एड़ी कीर्ति रचेली, ई लड़के रो संसार में अमर नाम हुवेलो। अब देखो भगवान कृष्ण भगवान कनूं आज्ञा ले घटोत्कच को पाछा हिंडन वन में जावे और अठीने देखो बर्बरीक लड़को मोटो हुवे तो बर्बरीक की ड्यूटी भगवान देखो माही सागर तीर्थ रे मांयने लगावे। बर्बरीक चौकी रे देखो माही तीर्थ रे मांयने ड्यूटी लागोड़ी और अठीने देखो भगवान कृष्ण भगवान जा परा और केरवा ने देखो जार हमजाणे लाग्या और केरवा ने जार कियो, देखो सा, तू तो मैं मैं चालती थाने खासा साल हो गया है। म्हारो तो आ ई कहणो है कि मिनख हुवे जणा मिनखां जैड़ी बातां हुवे, और जोड़ है जको थारे जमीन रो है, तो कीं पांडवां रे हक री जमीन है जको दुर्योधन तू इयां कर पांडवां ने दे दे। पांडवां की इतनी बात कही रे, अठीने कृष्ण भगवान ने दुर्योधन कियो, जमीन की बात कृष्ण करजो मती, पांडवां ने जमीन नहीं मिले तिल रे जती। जमीन की बात कृष्ण करजो मती, पांडवां ने जमीन मिले ना नी तिल के जती। तिल के जती को नाम लियो, कृष्ण भगवान ने रीस आयगी, कियो रे दुर्योधन माने तू कोनी, अब ओ न्याव मने करणो पड़े। दुर्योधन कियो रे, तू कद को न्याव करणा है, हैं? थाने हूँ जाणूं कोनी, हूँ ही भेळो ही रियो। थारी औकात कांई? कृष्ण भगवान कियो, बोल दुर्योधन। तो कृष्ण भगवान ने कौने लागो दुर्योधन। अरे बने बने की गायां रे चरावतो रे कान्हा, कद काया वे करणिया रे कान्हा। कद काया वे करे रे कान्हा, थारा रे काम मासूं नहीं छाना। ये गुजर रे घर जावतो रे, गुजर रे घरे। चोरी रा मगन कवणिया रे, बन बन की गायां रे चरावतो रे कान्हा, कद काया वे करणिया रे। ए कद काया वे करे रे कांगी, ए कद काया वे करे रे सांगी, नाचे पेर घाघरो आंगी। हे ब्रज मंडल में जावतो रे, ब्रज मंडल में सखियां संग नाची नचनिया रे, बन बन की गायां रे चरावे, कान्हा कद काया वे करणिया रे। ये कद काया वे करणिया रे, कान्हा कद काया वे करणिया। बन बन की गायां रे चरावतो रे कान्हा, कद काया वे करणिया रे। जय हो। जय हो। बोलो खाटू नरेश की, दुर्गा मात की जय। नाम राम जी रो लियो। धुंधवाल परिवार में बाबा श्याम जी रे जागण में मौको दियो। अरे वाह वाह रे मौज फकीरां की, वाह वाह रे मौज फकीरां की। अरे कदई ओढ़े सोल दुसाला, ओ कदई कामळे लीरां री वा। वा रे मौज फकीरां री। अरे कदई जीमे लोकां सोखा, कदई काम ले लीरां री भाई, कदई मौजां खीरां री, वा रे मौज फकीरां री। पकड़ बणो, साचा बणो और साचा दीजो उपदेश। फकीरा मति बिगाड़जो, ओ भरत मुनि को भारत देश। आ भारत की भूमि है, अनेक संत हुया, अनेक भगत हुया। जाटां रे मांयने करमा भगत हुई, भगवान ने खीजड़ो खिलाई दियो। बा करमा कोई इंग्लैंड अफ्रीका में कोनी हुई। आपां रे भारत जेड़े पवित्र देश राजस्थान के मांयने नागौर जिला मकराणा तहसील कालवा गांव जीवणराम जी डूडी की लड़की खोजो जी महाराज की शिष्य, पति को नाम अमरा राम जी साहू। थाली भरने लाई खीजड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंदलाला जिमावे बेटी जाट की। याद करो फूला भगत हुई, भगवान एड़ी कृपा हुई, जोधपुर दरबार में शब्द दियो, राम नाम साचो शब्द और शब्द सब कूड़। फूली भगत कियो जे राम जी रो नाम नहीं लियो तो भाई राजा सिर में पड़ेली धोबोक। बा फूली बाई भारत के मांयने, राजस्थान के मांयने, नागौर जिले 7 किलोमीटर बधाणो फांटो लारनूं रोड पर है और 7 किलोमीटर आगे जावां तो मांझवास गांव, मांझू जाटां रे मांयने पिता हेमजी मांझू, माता नोजी, गुरु ज्ञानी जी को शब्द लाग्यो और राणियां ने शब्द दियो, ए राणियां, ओ गेणो गांठो तन की शोभा, कायो काचो भांडो। फूली केवे राणियां थे राम भजो, ये आगे थे कह दो, हैं? ऐसी भगत की भारत की भूमि है। याद करो, नौनाथ 84 सिद्धों की धरती ने आज आपां नाक निमण करां। अठे जसनाथ जी महाराज अवतार लियो, जाणी जाटां रे मांयने, भारत के मांयने, राजस्थान के मांयने, बीकानेर जिला कतरियासर गांव, विक्रम संवत 1539 काती शुक्ल 11 को वार को अवतार हुआ था। पिता हमीर जी जाणी, माता रूपादे, गुरु गोरखनाथ जी मात्र 24 साल के अवस्था के अंदर समाधि में लीन हो गया था। और सजना बांरा चेला हुआ रुस्तम जी जका दिल्ली रे बादशाह ने पर्चो दिखायो। ऐसे संतों की भारत की भूमि है। याद करो, नई परिवार के मांयने सेन जी भगत हुया था, भारत के मांयने, मध्य प्रदेश रे मांयने, बांधवगढ़ दामाखेड़ा रे मांयने, विक्रम संवत 1347 वैशाख बदी 12 तुला लगन बणभेरू गोत्र के अंदर सेन जी का जन्म हुआ था। नाम चैनसुख, पिता श्रीचंद्र, माता गजला, पत्नी को नाम सुशीला। सेन भगत घर संत पधारिया, उठ मिल्या नर और नारी। चरण खोल चरणामत लीना, हृदय में हेत हुया भारी। बिणजारी ज्यांरी ममता डोले, समझ्या सांसो है नाई। राख लीजो भरोसो राम जी रो, जे राम जी रूठ गया तो आपां करांला कांई है? ऐसे सेन जी भगवान की बेल आया भगवान। तो अठीने देखो, भगवान कहने लागा, दुर्योधन ओ न्याव मने करणो पड़ी। दुर्योधन कियो, भगवान कांई थे न्याव करो और कांई थां कन करने है। हाची बात क्यों म्हां कनूं को, कद रा न्याव करे कानूड़ा, थारा काम म्हासूं नहीं छाना। गुजर के घर जाऊं तो चोरी का माखन खाऊं, इण उम्र में चोरियां कर माखन खाया। भळे के न्याव कर, कांई न्याव करी है? कद का न्याव करे रे सांगी, नाचे पैर घाघरो आंगी। अरे नाचणो थोड़ी है। ब्रज मंडल में जाऊं तो सखियां संग नाच नचनिया, कद रा तो न्याव कर लिया कान्हा, तो बातां एड़ी करे। कृष्ण भगवान कियो, देखो भाई, वो दुर्योधन माने है। अठीने देखो, भगवान ने घणो ही समझायो, दुर्योधन ने घणो ही समझायो, लेकिन वो पंडवों बैर समझायो बनायो, वो समझायो नहीं समझ्यो जी। के थाका भगवान बीरा म्हारा सपने में मत करजो जी, भाई रे ई माया काया रो कदई अभिमान। के क्यों? माया काया पावणी और कन्या घर होया। अरे राख्योड़ी रे वे नहीं रे, उठ चले पति को यमना मुख, राम रटीजे रे, पड़्यो जस क्यों ना लीजे रे। माया का अभिमान किया था राजा रावण, त्रेता युग के अंदर लंका चली गई। वो रावण बहुत बड़ा राजा था, ब्राह्मण के घर का शरीर, ब्रह्मा जी रो पड़पोतो, पुलस्त ऋषि रो पोतो, विश्रवा को लड़को, कैकसी माता, कुबेर जैड़ा भाई, कुंभकर्ण जैसा भाई, विभीषण जैसा भाई, मेघनाथ अक्षय कुमार जैसा लड़का, मंदोदरी जैसी पत्नी, हेमा जैड़ी सासू, सुंड जैसा नाना, मारीच जैड़ा मामा, तारका जैड़ी नानी, सुपरखा जैड़ी बेन, लेकिन अनीति हूँ जात है राज, तेज और वंश तीनों ताला दे गई रावण केरू कंस। अनीति का घोड़ा मैदान में थाके, विश्वास राखे जणा फल पाके। महापुरुषां रा एड़ा शब्द जागण में भांके, जणा देखो राम जी रा जीव किता चाखे। जका ने श्याम जी घणी होरा राखे, नहीं जका बारे ऊभा घणी झांके, कोई पल्ले पड़े न कोई बात है। ये जिंदगी मिली है। अब देखो अठीने भगवान समझार अठीने देखो केरवा पांडवां रे बीच देखो एड़ो खेल मंडे, बीं रे मांयने पांडव हार जावे और देखो पाछो पांडवां ने वनवास मिले है। माई तीरथ रे माथे बठे बराबरी की ड्यूटी लाग्योड़ी। और अठे देखो महिसागर कानी पांडव घूमता घूमता, वनवास घूमता घूमता माई तीरथ कानी जावे। और माई तीरथ चौकीत रे बठे हो जको बराबरी की ड्यूटी लागोड़ी। और भीम जी ने देखो चौकीत अठीने तिस लागी है। और माता कुंता कियो, देख भिया, घूमता घूमता ने कासा दिन ही बद गयो और तिस लागी, तू जा झारी भर पाणी लिया। महिसागर तीर्थ के माथे कानी भीम जी निकलण लाग्या। मन में विचार करियो, माता थे अठे आराम करो, हूँ झारी भर जळ ले देऊँ। अब देखो भीम जी झारी ले परा जळ भरण वास्ते जाव्या और बठे ही देखो भीम जी रे पोता बराबरी की ड्यूटी लाग्योड़ी, लेकिन भीम जी कदे ओळखता कोनी, क्योंकि बराबरी कोई देखोड़ा हा कोनी, नहीं भीम जी को बराबरी कने देखोड़ो हो। अरे झारी में जळ भरवा लागा। ये झारी में जळ भरवा लागा महिसागर रे माई। ये झारी में जळ भरवण लागा। ये खुला करिया मई श्याम जी देव बड़ा बलकारी। ये खाटू नगर में आप विराजा खाटू मईने, गावे दुनिया सारी श्याम जी देव बड़ा बलकारी। जय हो। बोलो खाटू नरेश की। झारी में जळ भरबा लागा भीमजी महिसागर के माई। भीमजी मन में विचार करो, झारी तो पछ भरां, पहले कुल्ला उल्ला कर लां। अब भीमजी देखो महिसागर में थोड़ा कने जार कुल्ला दांतण करण लागा, अठीने देखो बराबरी कियो रे, ओ कुण आयगो रे एड़ो मूर्ख। कुल्ला करे रे मायने थूके, बराबरी के हेलो मारियो रे, कुण है भाई? तने शर्म ही कोनी आवे? भीमजी कियो, तू कुण है? के नाम मारो भिया है। जाणे कोनी जाणे? कियो मैं किसे ही भिया ने कोनी जाणां। बराबरी आ बात की, भीमजी कियो नहीं जाणे तो नहीं, तू इतो जोर बोलियो है। मैं पांडव वंश रो भीमजी हूँ। बराबरी कियो चोखो है तो। मारी ड्यूटी अठे लाग्योड़ी है महिसागर रे मायने, मैं कोई ने अठे कुल्ला दांतण माई करण कोनी दूं। चोखी तरह झारी भर ले दूर जार कुल्ला दांतण करो। भीमजी कियो रे भाई मान जा, क्यों सूते शेर ने जगावे। अब सजना अठे बराबरी की भीमजी रा पोता हा, बाने रीस घणी आवती आवती। अठीने भीमजी ने रीस आई। अब दोनों आपसरी में के तो मुंडो बातां होण लागी, बातां होती होती दोनों सजना अब आपसरी में झगड़न लाग्या है। अब देखो दादो पोतो चोखी तरह देखो महिसागर तीर्थ के कन लड़ना चालू हुए रे, काई बातां। अरे दादो पोतो लड़बा लागा, युद्ध मचो अति भारी रे। जय हो। पड़ गयो पानी रे। ये देव बड़ा बलकारी ओ श्याम जी, देव बड़ा बलकारी रे। ये खाटू नगर में आप बिराजा, गावे दुनिया सारी रे। देव बड़ा बलकारी ओ श्याम जी, देव बड़ा बलकारी रे। जय हो। वाह जी वाह। बोलो खाटू नरेश की जय। नाम राम जी रो लियो, हुंकारा लगावे जकी राम सभा जुगो जुग जियो। अब देखो दादो पोतो लड़बा लागा, युद्ध मच्यो है भारी। अब दादे ने तो आईगो थकेलो और अब पोतो पड़ गयो है भारी। भीम जी ने पसीने का घाणो घाण हो गया, बराबरी का। अब देखो रीस रे मांयने दोनों लड़न लाग गया है। अठीने माँ दुर्गा भगवान शंकर मन में विचार करियो रे, दादो पोता दोनों रे बीच में युद्ध हो रियो, लेकिन आने आपसरी में ठा ई कोनी। हैं? वो भेद भी जाणनो जोईजे। अब देखो माता दुर्गा प्रगट होर केवड़े लागी रे, रुक बर्बरीक रुक जा रे, बर्बरीक सूरवीर रुक जा। बर्बरीक रुके नहीं, तो बी टेम रे मांयने दुर्गा केवणे लागी रे, बर्बरीक तू लड़े किमें, वो थारो दादो है दादो। बर्बरीक कियो, दादा दो प्रकार का हुया करे। एक तो जन्म हूँ दादो लाग्या करे, एक गांव रे मांयने चोखी तरह बीने दादो केवे, वो बावां चाढोड़ी राखे। वो गांव वालो दादो है जणा 9 बार दादागिरी उतार देऊं, पण दादो है किसो? कि थारे कुळ रे मांयने नाम घटोत्कच के पिता भीम जी है। बर्बरीक बठे है जको छोड़ दिया, हाथ पगां रे मांयने पड़ गो। अब इस संसार के मांयने रहणो नहीं है। इतनी बात करी, अठीने दुर्गा माता कियो, देख बर्बरीक, अणजाण रे मांयने गलती हुवे, क्योंकि आंधो अणजाण बराबर हुया करे। गेले गेले चालां, घणो ही आपां ने दिखे, लेकिन अंधारे में बार चालां, मूंडा खाडो हुवे गेले रे मांयने, क्योंकि रोजीने बेवे जके ने तो ध्यान है, बठे खाडो है, लेकिन आपां भी रस्तो अणजाणा, बेंता बेंता भी खाडे रे मांयने पड़ गया। अर भाई जी के भाई आंधो है, कियो आंधो तो कोनी, पण अणजाण जरूर है। जरा केबा में किया करे कि आंधो अणजाण बराबर हुया करे। बर्बरीक कियो नहीं, मैं इस संसार के मांयने जीणो ही कोनी। दादे माथे हाथ उठाई लियो। बर्बरीक दौड़ दौड़ मही सागर में कूदने लागो। अठीने देखो भीमजी है पकड़ लियो रे, बेटा रुक जा रे, बेटा रुक जा। ई बात रो कोई थने ठा और कोई मने ठा। हाँ? बर्बरीक के आंख्यां में पानी आई गो। अठीने देखो माता दुर्गा कियो, देख भिया, ओ थारो पोतो है, गलती कर ली। कियो गलती करी, अणजाण रे मांयने हुई, कोई बात नहीं। अब कियो देख बेटा, पानी में काई कूदे देख थारे, बताऊं हाल पूरे परिवार ने, हैं? ओ अर्जुन दादो, ओ नकुल दादो, ओ सहदेव दादो, हैं? हगळा ने देखो परिचय करायो है। अठीने देखो पांडवां रो वनवास पूरो हुवे और आखिर के मांयने बर्बरीक है जको पाछो मही सागर के मांयने ड्यूटी लगाई देवे और अठीने पांडु पाछा घूमता घूमता हस्तिनापुर आ जावे और अठीने देखो विजय नाम को ब्राह्मण को यज्ञ सफल बर्बरीक कराई देवे और अठीने माता आशीर्वाद देवे रे, जा बर्बरीक जा, मैं थने आशीर्वाद दूं। ए थां कने तीन बाण है, जरूरत ही कोनी पड़े, दो ही काम कर दे घणकरो। ये तीन बाण म्हारे आशीर्वाद रूपी थारे कने है। हाँ? अब देखो अठीने पांडु और केरू चोखी तरे भेळा हस्तिनापुर में हुवे, अठीने कृष्ण भगवान देखो कियो भाई, केरू माने तो है कोनी, आखिरी चारो वही है युद्ध कराणे। और अठीने देखो पांडवां री केरवां री युद्ध री बातां चले। अठीने माता दुर्गा कियो रे, हे भाई बर्बरीक, थारे कुल रे मांयने युद्ध हो रियो है। तू अणजाण है, तने ध्यान कोनी युद्ध में कुण जीती री कुण हारी। म्हारे आशीर्वाद रूपी तने बाण दियोड़ा और भगवान की कृपा। अब तू बता, युद्ध रे मांयने की पक्ष रे मांयने लड़ी? कियो माता, युद्ध रे मांयने जके री हार हुई बीं कानी मैं लड़ी। हाँ? फिर आगे मेरे कियो कोई बात नहीं। अठीने देखो हस्तिनापुर रे मांयने कुरुक्षेत्र में युद्ध की तैयारी हुई है। अठीने देखो बर्बरीक चौकी रे तीन बाण तरकश में घाल, पाछा देखो महिसागर हस्तिनापुर को रस्तो पकड़े रे, कांई बातां। अरे सूरमो लीनी कोई। सूरमो लीनी कोई सोरठड़ी तलवार भाई रे, लीनी कोई सोरठड़ी तलवार, कोड़ा कर दीना जूना मारी गावो जी। भाई रे मरणो हे वीसे वा 20, भाई रे मरणो ओ तो वीसे वा रे 20, फुलड़ा अड़ावे रे वे वासी गावो जी। भाई रे लीजो थे खाटू वाले रो नाम, भाई रे लीजो थे श्याम धणी रो नाम, कलयुग रा साचा वो कहीजे देवता ओ जी। क्या बात है, जय हो। बोलो लखदातार की। सूरमो लीनी सोरठ री तलवार, लारे देखो तरकश के मांयने तीन बाण। युद्ध भूमि रे कने जार आपरा घोड़ा है जको रोक परार बर्बरीक ऊभगा है। अठीने देखो घूमता घूमता कृष्ण भगवान और अर्जुन आ जावे। कृष्ण भगवान हूँ तो कोई लीला छानी ही कोनी। अठीने कृष्ण भगवान कियो, देखो भाई, धर्म के प्रति युद्ध लड़ी वो तो पांडवां कानी लड़ी, अधर्म के प्रति है जको वो कौरवां कानी जाए। कौरवां कानी एड़ा एड़ा बड़ा योद्धा, अश्वत्थामा, कृपाचार्य, कृतवर्मा, हैं, द्रोणाचार्य। अठीने देखो पांडव पांच और भगवान की कृपा हूँ पांडवां कन मुख्य हा जका कृष्ण भगवान। अब देखो कृष्ण भगवान कने 18 अक्षौहिणी सेना ही, दुर्योधन और अर्जुन दोनों जणा गया। बी टेम रे मांयने दुर्योधन हगळा ऊं पहली दौड़ जार कृष्ण भगवान कने गयो, कियो रे भगवान पहली मने दो, हूँ थां कन हगळा ऊं पहली आई। कृष्ण भगवान कियो, देख भाई, म्हारो ई युद्ध रे मांयने नेम है कि मैं ई युद्ध रे मांयने कोई के साथ हूँ, घोड़े रो रथ को हागड़ी बणूंगा, नहीं तो मैं शस्त्र अस्त्र की हाथ में उठाऊंला कोनी, मैं युद्ध लड़ूंला। मैं रथ को हागड़ी जरूर बण गया। और म्हां कने 18 अक्षौहिणी सेना है। अब देख दुर्योधन, तू मने ले कि सेना ने ले? दुर्योधन कियो, भाई अस्त्र शस्त्र तो हाथ में ले कोनी, कानूड़े ने लेर काई भीड़ो कराणो है? 18 अक्षौहिणी सेना है की कोनी, 11 अक्षौहिणी म्हाने दे दो, लारली थे थांगे अर्जुन वास्ते राख लो, मने दिया आवे आन दे दूं। 11 अक्षौहिणी सेना दुर्योधन ने सौंप दी भगवान। अब देखो अर्जुन आयो, हाथ जोड़िया, भगवान कियो रे अर्जुन मांग। कियो भगवान काई मांगूं, थां कन काई घाटो है? हे भगवान, मने तो आप जोईजो, मारे रथ रा हागड़ी बणजो। हैं? ये राम जी री नगरी में काई घाटो है, सत लिख दियो। अरे राम थारी नगरी में काई घाटो, करमा में लिख्योड़ो मिले आटो। अरे राम थारी नगरी में काई घाटो, अरे कोई नी मिले रे बंदा मेली मालिया, अरे कोई नी मिले जूं पड़े टाटो, ई राम जी री नगरी में काई घाटो। अरे कोई नी मिले रे बंदा सोल दुसाला, अरे कोई नी मिले गुदड़े पाटो, ई राम जी री नगरी में काई घाटो। ई राम जी री नगरी में काई घाटो है। ए सांवरा, मने तो थे ही जोईजो, मारे रथ रा हागड़ी बण जाईजो। अब देखो पांडवां रे कैरवां रे बीच में युद्ध की तैयारी। अठीने तीन बाण तरकस में घालोड़ा बर्बरीक जी ऊभा है। कृष्ण भगवान अर्जुन ने लेर गया। अर्जुन की नजर बर्बरीक पर पड़ी, मन में विचार करियो, भगवान हगळा ई है जको आप आपका सब चीजां ले रहा, पण ओ एक तीन बाण घालोड़ो रो भाई, एकानी ऊभो है, ओ कींकानी लड़ी? कियो हालां पूछां। कृष्ण भगवान अर्जुन गया, जार पूछो रे हे शूरवीर, तू कींकानी लड़ी भाई? बर्बरीक कियो, आपां कोई लड़ो दोनों जणे। आपां तो पाळो कमजोर रही जके कानी बण रहा। अठीने भगवान कृष्ण भगवान के चिंता बढ़ी है रे, अर्जुन अठीने हंसणो हरू हुयो है। अर्जुन हंसणो देख कृष्ण भगवान मन में विचार करियो के पाळो है जको कैरवां रो कमजोर रही रे, कैरवां रो कमजोर रही जणा ओ कैरवां कानी जाए जणा पांडवां री हार पक्की है। पक्की है, बड़ न बड़ काटे। हाँ। अब देखो कृष्ण भगवान पूछण लागा, अरे तीनी बाण तरकस में देख्या, अरे हंसिया कृष्ण मुरारी। ये तीन रे बाण तरकस में देख्या, हंसिया कृष्ण मुरारी। ये आ बाण हूँ कियां रे लड़ेलो आ बाणां हूँ। साची देवो रे बताई ओ श्याम जी, देव बड़ा बलकारी। ये खाटू नगर में आप बिराजा खाटू महीने। जावे दुनिया सारी वो श्याम जी। ये देव बड़ा बलकारी। जाओ। क्या बात है मदन भाई, बहुत बढ़िया। जय हो। जय हो, बहुत बढ़िया। क्या बात है। बोलो खाटू नरेश की। तीन बाण तरकस में देख्या जद हसिया कृष्ण मुरारी। रे आं बाणों तू भाई कीकर लड़ोला, साची देवे नी बताई। बाण तो कने तीन है और के पाळो कमजोर रही जके कानी लड़ूं। इतनी बात की वी सजना, अठीने बर्बरीक कियो, थे भोळा करड़ा। तीन बाण तो तरकस में है, काम तो ये दो ही करी, एक तो एक्स्ट्रा में चले, एक तो एक्स्ट्रा में भगवान की कृपा, माता की कृपा, बाण तो दो ही काम आए। अठीने अर्जुन हंसण लाग्यो, महाराज, तीन बाण दियोड़े तो बातां है जको मोटी मोटी करे, कोई दे पूरो युद्ध ही ले चाले। अठीने कृष्ण भगवान कियो, देख भाई अर्जुन, तेरी परीक्षा लेणी पड़े। कियो रे भाई बर्बरीक, आं तीन बाणों? बर्बरीक कियो, पेलो बाण मारो चालसी, सेना निशान लगाय। दूजो बाण मारो चाल जी, जद सेना भेद पाछो आय। पेलो बाण मारो चालसी, जद सेना के निशान लगाई। अर दूजो बाण मारो चाले जणा सेना ने भेद रे पाछो, अगली सेना ने भेद दे। अर्जुन झांक्यो, कियो भगवान ओ कांई के है? कियो बात में हच्ची हो सके, इरी परीक्षा लो। अब देखो भगवान कृष्ण कियो रे देख भाई, मैं आ बात मानूं कोनी, मैं थारी परीक्षा लेऊं। तू के एक बाण चाली जको सेना निशान लगाई दे, दूजो भेद राजी। ओ पीपली को वृक्ष है, एक पत्तो तो मैं पगतळी में, एक मारो मुट्ठी रे मांयने। ए इता पत्ता है जका ने एक बाण रे मांयने भेद। ओ पगतळी वाळो भेद, ओ मुट्ठी वाळो भेद ना जद मैं है जको तने मानूं। अब देखो बर्बरीक माँ दुर्गा को नाम लेर अठीने भगवान एक पत्तो पगतळी के नीचे रे एक मुट्ठी रे मांयने बंद करियो है। बर्बरीक बाण चलायो और अठीने सजना हगळा पत्ता भेद रे पाछो तरकस रे मांयने आयो है। भगवान देखियो तो सजना पगतळी आळो और मुट्ठी आळो और पूरा पत्ता है जको निशान लाग्योड़ा है। अर्जुन कियो महाराज, निशान तो हूँ चाले जणा हगळा लाग गए कांई ठा, पण ओ भेद आळो तो पत्तो भेद र आवे कोना। बर्बरीक दूजोड़ो बाण चलायो, हगळा पत्ता ने भेद र देखो आयो है। भगवान निक करी, कियो रे अर्जुन, ए सेकला ही सेकला पड़िया है पत्ता रे। दुर्योधन हाथ जोड़िया, अने अठे अर्जुन हाथ जोड़िया, महाराज, ओ हगळो युद्ध है जको इने भोळाई दो, ओ एकलो ही कर दे काम। अब देखो अर्जुन तो कितरे जार होयग्या है। कृष्ण भगवान ने रात ने नींद नहीं आई। रात ने 12-1 बज्या, कृष्ण भगवान जागता देख्या, अर्जुन आयो। भगवान, थे नींद नहीं ले रिया हो? कियो रे अर्जुन, मने बड़ी टेंशन है। भगवान, आपके होता खातर टेंशन? अरे अर्जुन, थने ध्यान कोनी के वो सूरवीर बड़ो है। वो के पाळो कमजोर रही जके कानी लड़ूं, मने पक्की ठा है कमजोर पाळो केरवा को रही, जणा थांको विनाश है जको मने हीदो दीख रियो है। कियो अबे देखियो काल ही मामलो करां ना वे की जा रहे। अठीने देखो अर्जुन है और भगवान कृष्ण एक ब्राह्मण को रूप बणार देखो बठे युद्ध भूमि रे मांयने जावे रे, आगे बर्बरीक ऊभो है। अर्जुन तो के महाराज, ब्राह्मण को रूप बणायोड़ो के महाराज रुको, बलि मैं देऊं। अठीने भगवान ऊभा ऊभा के रुक जा रे भाई, बलि तू देऊं मैं। कियो नहीं गुरु महाराज, बलि देऊं मैं। अठीने बर्बरीक ने ध्यान पड़्यो रे, ब्राह्मण देवता है लड़ रिया है, कांई वास्ते लड़ां, पूछां तो खरी। जार कियो रे भाई, थे दोनों लड़ रिया हो, कांई बात है? कियो आ युद्ध भूमि है, महाभारत होण आळो है, एक बलि देणी है माता रे। लड़ रिया, हूँ कहूँ पहले मैं देऊँ, गुरु महाराज के मैं देऊँ। बर्बरीक कियो म्हारी आंख्यां रे सामने मैं ब्राह्मणां को वध देख नहीं सकूं। कृष्ण भगवान कियो भाई नहीं देख सके, जणा इतो इतो सूरवीर है, तू दे दे, मैं देवां ही कोनी। बातां मोटी मोटी करे। कियो कोई बात नहीं, इतो की बात है। अठीने देखो, इतनी बात की वी बर्बरीक ने, बर्बरीक आपरो कांई देखो, शीश को दान करे। अरे सूरमो के लीनी कोई सोरठ री तलवार भाई रे, लीनी कोई सोरठ री तलवार रे, शीश काट्यो रे आपरे हाथ सूं रे जी। थारे नाम फुलड़ा रे ग्यारे वेगी वासी ना रे। जाओ। भाई रे फुलड़ा जावे रे कुमलाय, भाई रे फुलड़ा जावे रे कुमलाय, लारे देवे रे वाली वासी ना मोदी। भाई रे लीजो थे खाटू वाले रो नाम, भाई रे लीजो थे श्याम धणी रो नाम, कलयुग रा साचा रे कहीजे देवी मोदी। जय हो। जय हो। वाह, अमली वाह। बोलो शीश के दानी की, बोलो लखदातार की। भगवान इतो शब्द कियो रे, देखो सूरमा लीनी है सोरठी तलवार। शीश काट्यो है आपरे हाथ सूं, शीश काट भगवान ने दियो हाथ रे मांयने, अठीने अर्जुन ने धूजणी छूट गई। भगवान कियो रे अर्जुन, ओ धूजणी घणी छूटी। अर्जुन कियो महाराज, इतना दिन तो मैं होच्यो के हांजियो मैं ही हां, मैं ही मोटा सूरवीर है। अब देखो बर्बरीक आपरो शीश दान करियो, कृष्ण भगवान माता दुर्गा ने याद करी है, कियो हे माता अमी को छांटो, अमृत को छांटो लगायो, शीश बोलण लागो। अठीने भगवान कियो रे बर्बरीक मांग, अरे कांई इच्छा है, कोई इच्छा है तो मांग तो खरी, मैं पूरी कर दूं। बर्बरीक कहने लागो भगवान, ओ युद्ध दोनों म्हारे कुल रे मांयने हो रियो है, मैं ओ युद्ध पूरी देखणी चाहूं, किरी हार हुई, किरी जीत हुई भगवान, और म्हारी कीं इच्छा नहीं है। आ इच्छा है कि पूरो युद्ध देखणी चाहूं ओ महाभारत। ओ बहुत बड़ो भारत वेला, इरो नांव पड़ेला महाभारत। बड़ा बड़ा सूरवीर ई पर शहीद वेला। एड़ा योद्धा ई धरती पर बलिदान देवेला, तो मैं पूरो ओ म्हारे कुल रो युद्ध देखणी चाहूं। कुण हारी कुण जीती, आ ई म्हारी इच्छा है। भगवान प्रकट कर दियो पर्वत माथे शीश ने। और अब देखो युद्ध चाल्यो है, युद्ध रे मांयने देखो कौरवां री हार हुई है और पांडवां री जीत हुई है। अब पांडवां री जीत हुई, अठीने देखो पांचों पांडव मन रे मांयने घमंड कर लियो, भीम जी के म्हारे बिना जीतो कुण है, ओ युद्ध जीती तो कुण। अब देखो कीकर लड़े। अब अठीने अर्जुन जार भीम जी ने केवे, सम्राट, अरे मैं नहीं होता युद्ध नहीं जीतता। म्हारे बाणां री होड़ कुण करी कोई राम, मैं नहीं होता युद्ध नहीं जीतता। अर्जुन कहने लागो। जय हो। क्या बात है, बहुत बढ़िया। अब देखो अठीने भीम जी पांवां चाट आयगा, रुक जा अर्जुन, रुक जा, थने ठा कोनी। के क्यों? भीम जी कहने लागा रे अर्जुन, ये मैं नहीं होतो युद्ध नहीं जीतता। श्याम, खाटू श्याम जी रे नाम, सोंदवाड़ परिवार अड़ाई की पावन धरती। आ खाटू श्याम जी री कथा मैं गावण में हरसुख लटियाल, गांव हरीमा, जिला नागौर। मिलने रा नंबर 8094364955। म्हारे साथ ऑर्गन में स्टाफ ओम जी लोहिल, गांव चुंटीसरा, ढोलक पर मदन सेन, गांव चिताना और पैड पर ओम जी जोशी, गांव अड़ाई। तो अठीने युधिष्ठिर पाछो कहने लागा, संवरा मैं नहीं होतो युद्ध नहीं जीतता। म्हारे साथ री होड़ कुण करतो राम, मैं नहीं होता युद्ध नहीं जीतता। मैं नहीं होता युद्ध नहीं जीतता। बोलो लखदातार की। फागण की द्वादशी के अंदर बर्बरीक ने शीश का दान किया था। अब देखो पांडु आपसरी रे मांयने कहने लागा अर्जुन के मैं नहीं होतो तो वो युद्ध जीता ही कोनी। भीम जी कियो, रुक अर्जुन रुक, थाकन काई? मैं नहीं होतो तो वो युद्ध जीता ही कोनी। म्हारे ई गदा री होड़ कुण करतो? अठे अर्जुन कियो, म्हारे बाणा री होड़ कुण करतो? युधिष्ठिर जी आयगा, रुक जाओ भाई साहब दोनों ही। मैं नहीं होतो ना तो युद्ध जीता कोनी, म्हारे सच्चाई की होड़ कुण करतो? कृष्ण भगवान मन में विचार करी रे, आपां रो तो कठी नाव आगे लारे कोनी, आपसरी में उलझड़ा बैठा है। हैं? कृष्ण भगवान कह रे भाई आपसरी में लड़ो मती, पहली आ बताओ युद्ध करने वालो है जको ज्यादा जानकार है कि युद्ध देखने वालो? कि युद्ध देखने वालो। देखने वालो है ना, तो हालो बर्बरीक ने पूछो, वो पूरो महाभारत देखियो है। लास्ट निवेड़ो है जको बात रो बर्बरीक करी। भगवान देखो अठीने पांडवां ने लेर बर्बरीक रे कने गया। भीम जी बांवां साडी, कियो पोतो म्हारो है, घणो म्हारो पहली नाम है। अर्जुन मन में विचार करियो, हो सके बर्बरीक आपां रो कहे। भगवान कृष्ण जार पूछ्यो, है बर्बरीक, युद्ध कीकर हो भाई? कि बहुत बड़ा महाभारत नहीं, महाभारत हुआ। पण बर्बरीक, वो युद्ध काई कारणों जीत्या, कि मांयने कुण काई मामलो कीकर काई बड़ो बतावे नहीं, आपसरी में लड़ रिया है। अर्जुन के म्हारे बिना जीता कोनी, थारा दादो भीमजी के म्हारे बिना जीता कोनी, युधिष्ठिर जी अन मता करे। वो मामलो तो तू बता भाई, ई बात रो निवेड़ो कर दे। बर्बरीक कियो, देखो हाची बात बताऊं, महात्मा लिख दियो। साच केता डरिए नाई, उजड़ खेता खड़िए नाई, दगो किसी से करिए नाई, हलकी बात हुंकारो लगाजे नाई, दान देर लारूं पिछताजे नाई। हाची बात है के काई? तो बर्बरीक काई कोनी लागो के ई महाभारत रे मांयने मने तो हगळो चक्कर ही चालतो दिख्यो। भगवान, हगळो चक्कर ही चालतो दिख्यो। हैं? तो ओ युद्ध किरी बिना नहीं जीता, तो बर्बरीक कोनी लागो। ओ म्हारा समरा नी होता युद्ध नहीं जीतता। म्हारा समरो नी होता युद्ध नहीं जीतता। एक आसन री होड़ कुण करता ई राम, समरो नी होता युद्ध नहीं जीतता। जय हो। जय हो। जय हो। बोलो खाटू नरेश की। बराबरी कोनी लागो, ए महाराज संवरो नी होता तो युद्ध जीतता कोनी। हैं? आ कथा अब देखो बर्बरीक, भगवान कृष्ण कियो, हे बर्बरीक, ई महाभारत रे मांयने तू शीश को दान करियो है, मैं मारो श्याम रूप तने प्रदान करूं, ई कलयुग रे मांयने तू कठे अवतार ले लीजे और थारे शीश रूपी तोरी पूजा हुए। अब देखो, आ कथा तो स्कंद पुराण के मांयने, कुमार खंड रे मांयने आवे, कोई बनावेड़ी बात नहीं है, पूरी पुराण की बात है, स्कंद पुराण की। अब आगे कलयुग का भगत कांई लिखे है, खाटू रे मांयने एक खंडेलवाल का राजा हा, शिवजी का बड़ा भगत। आ कथा अठे तो स्कंद पुराण के कुमार खंड में आवे और आगे की कथा कलयुग के मांयने महात्मा लिखे है। अरे खाटू में खंडेल का राजा नित शिव जी ने ध्यावई। ये सुबह रे शाम ने करे रे आरती, सुबह रे शाम ने। ये चरणा शीश निवावे वो श्याम जी, देवी बड़ा बलकारी। ये खाटू नगर में आप बिराजा खाटू मांयने। ध्यावे दुनिया सारी वो श्याम जी, देवी बड़ा बलकारी। ये एक गाय खाटू री कांकड़ दूध दियो अति भारी। ये उण जाग्या री करी रे खुदाई, उण जाग्या री। बाप जी रो परको भारी वो श्याम जी, देव बड़ा बलकारी। ये खाटू मांयने आप बिराजा खाटू मांयने। ध्यावे दुनिया सारी वो श्याम जी, देवी बड़ा बलकारी। जय हो। बोलो लखदातार की, शीश के दानी की। खाटू में खंडेल को राजा नित शिवजी ने ध्यावे, सुबह शाम करे आरती, चरणा शीश निवावे। भारत के मांयने राजस्थान सीकर के अंदर खाटू, खाटू को खंडेल राजा शिवजी को बड़ो भगत हो। अठीने देखो खाटू रे मांयने एक गाय एक जगह रे माथे दूध देवती। नौकर जार राजा ने कियो, हे राजा, गाय को बछड़ियो है जको भूखा मर रियो है, आ गाय एक जगह दूध दे रही है और दूध दे नहीं। राजा खाटू का राजा ने रात में सपनो आयो, हे राजा, जठे गाय दूध दे रही है, बठे जगह री थे खुदाई करो, बठे मारो रूप मिलेला। अब देखो राजा साहब बी जगह री खुदाई करी तो सजना बठे देखो वो शीश प्रगट हुयो है। जठे आज खाटू श्याम जी महाराज को मेलो भरीजे सीकर जिले के अंदर खाटू। जहाँ खुदाई करी, आज वहां जाओगे तो श्याम कुंड बना हुआ है, कभी जाओ तो वहां नाके भी दर्शन करना। हाँ? और अठीने देखो महात्मा कांई लिखे, अरे भगती लोग। आ बात तो विक्रम संवत 1700 की बात है, जब राजा साहब ने खुदाई करी, खंडेल का राजा। अरे भगती लोग चरणां रा चाकर, अरे कथा श्याम जी री गाई। ये गावे रे बजावे, सुणे रे सांभळे, गावे रे बजावे। सदा रे सरग में जाई वो श्याम जी, देवी बड़ा बलकारी। ए खाटू महीने मेलो रे भरीजे, खाटू महीने दर्शन करे नर नारी ओ श्याम जी, देवी बड़ा बलकारी।